ये देखो। अउ ये ह 1 लाख के रेट हरे संगवारी हो, ये भाई। ये देखो, देख सकथो आप मन, ये देखो, भारी चलत रेट अभी 10-12 तक भी मिलत हे। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, आज मैं फिर पहुंच चुके रहा कवर्धा के अपन मवेशी बाजार में, और आज काफी मात्रा में यहाँ पे भैंसा पड़वा पहुंचे हुए हैं। और का रेट चलत हे, यहाँ देखो पूरा बोली चलत हे, तो आप मन ला मैं ले जाके दिखात हूँ संगवारी हो। और आज के ताजा रेट का हरे, काबर कि किसानी शुरू हो गए और किसान मन बर बहुत ही बढ़िया अभी यहाँ पे हमर कवर्धा में लगथे मवेशी बाजार। तो आप मन अगर नहीं जानत हो तो ये भोरमदेव रोड शिव विहार कॉलोनी के जस्ट सामने में लगथे संगवारी हो। और बहुत ही पुराना ये बहुत ही फेमस मवेशी बाजार हरे, जहाँ मैं आप मन ला हमेशा अपन वीडियो के माध्यम से दिखात रहता हूँ। और का का रेट चलत हे आज, वोला भी मैं अपन वीडियो के माध्यम से बताहूँ, तो बने रहना। आओ चलो आप मन ला लेके चलथन आगे। और ये देख सकते हो काफी मात्रा में अभी भैंसा ज्यादा आए हुए, तो बने रहना। तो चलो संगवारी हो, दिखाता हूँ आप मन ला मैं ह। तो जैसे कि आप मन देख सकते हो, काफी मात्रा में आप मन ला मैं बताए हरव, आज पड़वा भैंसा ज्यादा आए हुए हैं। और का प्राइस चलत हे आज इखर मन के, वो तो अभी भैया मन से बात करके ही पता चलही। और ये देख सकते हो, बहुत ही तगड़ा टाइप के दिखत हवय ये जो है, ये देखो। तो ये देख सकते हो संगवारी हो, ये जो भैंसा है बहुत ही बढ़िया। और यहाँ पे आवाज करत हे, ए पड़रू है, ये देखो। तो छोटे छोटे पड़रू भी आए हुए हैं। तो ये डहर देखो, जय जोहार बाबा, जय जोहार। तो कैसे चलत हे अभी रेट भैंसा मन के? भैंसा के भाई के ताई 50, 60, 70। 70 तक जात हवय। 70 तक के जात। पिछले बाजार से कम चलत का अभी रेट हा? नहीं, बढ़िया चलत। बढ़िया चलत हे। तो आप मन काय लेके आए हो, भैंसा लेके आए हो कि ले लाए भर? अच्छा, अउ बैला कैसे चलत रेट? बैला के है भाई, ओकरो वैसे ही। हाँ। थोड़ा कम है। अच्छा। बैला मन के कम है, कतेक चलत हे बैला मन के? ठीक है, उनकर भी अपन हिसाब से कम है, बाकी बैला कम है भैंसा ले। भैंसा ले कम है ना? हाँ, अउ ये डहर देख सकते हो, ये मेरन तो अभी देखत हे भैया मन खरीदी करे बर। ये साइड बोली लगत हे, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो। ये देखो, काफी जबरदस्त यहाँ पे भीड़ बनी हुई है, ये देख सकते हो आप मन। ये देखो, चलो गाइस, देखथन ये तरफ भीड़ लगे हुए है, तो का चलत हे। ये देखो, अभी लेके जाए लगिन ई मन ए तरफ, काबर कि मार्केट के उसले के टाइम भी हो गए है और मैं ह आप मन ला थोड़ा लेट में लेके आए हुए हूँ। और ये साइड आप मन देख सकते हो, पूरा पड़िया मन आवाज करत हे। ये देखो पड़वा। आज देखो जबरदस्त पूरा भैंसे भैंसा। और ये बड़े साइज में यहाँ पे देख सकते हो आप मन बैला सफेद कलर के, ये देखो। और ये साइड भी देख सकते हो, और काफ़ी बिक्री भी हो चुकी है और आज मार्केट थोड़ा सी खाली हो चुकी है। और ये तरफ देखो बड़े बड़े सींग वाले बैला जो है ये तरफ, और यहाँ भी भैंसा ये देखो साइड में पूरा लगे हुए हैं। ये देखो, यहाँ पे देखो तगड़ा भैंसा बैला, बड़े एक जन जबरदस्त। और ये तरफ लेके चलथन आप मन ला हमन, यहाँ पे देखो। तो ये देखो भाई, ये तरफ यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे देख सकते हो, ये कौन सा बैला है रे बाबा? बड़ारी। अउ कतेक चलत अभी रेट, कतेक जात हे बैला मन के? लेवाल ऊपर है। फिर भी रेट ना बता दी। अच्छा, अभी रेट नहीं बता सको आप मन। ये आप मन के तो के ठो लाए रहे हो आप मन? दो ठो। तो 35,000 मांगे हो तो नहीं, फिक्स नहीं होते, फिक्स नहीं हुए। अरे भाई देखो भाई, 35,000 मांगे, अभी फिक्स नहीं हुए। और ये तरफ ये कौन सा बैला हरे? हाँ, नहीं, धौरा, ये धौरा बैला है, जैसे कि देख सकते हो आप मन। देसी बैला है। हाँ, जैसे कि यहाँ पे देख सकते हो, अभी दांत ल दिखात हे बाबा, ये देखो। पूरा है। के दांत के हुई? छह दांत हे संगवारी हो, अभी पूरे नहीं है। हाँ, हाँ। तो देख सकते हो, अभी बैला अभी तैयार नहीं हुए, मतलब कहे जाए तो पूरे नहीं है, छह दांत के है। हाँ, साल भर में होही जवान। तो ऐसे होथे संगवारी हो मार्केट के जो नज़ारा, ये दांत देख के ही अनुमान लगाए जाथे बइला कतेक पूरे हे, कतेक नी पूरे हे, नांगर जोते के लायक हे कि नहीं हे, है नी दादा? अभी हो गए। हाँ, तो देख सकते हो यहाँ पे, यहाँ पे देखो मस्त बोली लगत हे। ये देखो। तो ऐसे बोली लगत हे, ये देखो भैंसा के, ये देखो। नान नान पड़वा भी आए हुए हैं। और यहाँ देखो, ये दे छोटे छोटे पड़वा। आप मन देख सकते हो संगवारी, बइला मन के रेट जो है 30-35, 20-25 तक चलत हवय। और ये डहर देखो मस्त, वो साइड बैठे हुए हैं, देखो बाबा मन सब लेके आए हैं। और ये डहर देख सकते हो, एती बर देखो। हाँ, तो ये देख सकते हो संगवारी हो, बाबा मन एकदम मस्त बैठा थे। यहाँ तो बेच डरे हो आप मन की? के ठो बेचेस? दू ठा बेच डरे। कतेक चलत बइला मन के रेट अभी? आर दादा, भैंसा बेचेस का? कतेक चलत रेट? हाँ। अरे दादा, कतेक चलत भैंसा मन के रेट? हाँ, अउ बइला मन के कतेक चलत रेट अभी? हाँ, 10-12 तक भी मिलत हे। 10-12 में भी बइला आप मन खरीद सकते हो यहाँ अपन कवर्धा के मवेशी बाजार में, जैसे कि आप मन देख सकते हो। ए तो भाई, ओ डहर, ए देखो, सब झन यहाँ आए हुए ले बर, बेचे बर, देखे बर, जैसे कि आप मन देख सकते हो। और ये तरफ देखो, कहाँ से आयस बाबा? आय? कौन गाँव ले आय हस? आय? बइला लाए हस? चिखली लाए है, चिखली। कौन गाँव? गाँव के नाम बता ना। चिखली। देख सकते हो संगवारी हो, बाबा बहुत बढ़िया हंसते हुए, लेकिन बोलत नहीं है। गाँव के नाम बताओ, गाँव के नाम, कौन गाँव के हरस? कौन गाँव के हस किथे गा? भैरा है गा। कौन गाँव के हस किथे? ए दे बाबा, अच्छा, अभी कौन गाँव? बता दे ला, बता दे। चिखली। हाँ। भारी बेर में बोलेस दादा ते तो। तो देख सकते हो। हाँ, चिखली के हरे, भोरमदेव चिखली के। ये देखो बाबा अब ले दे के बोलिस अभी। और ये डहर देखो पूरा बाबा मन पूरा आए हुए। ये देखो बाजार आए सब झन। बाजार आए। एती बर। चलो अउ लेके चलथन आप मन ले उस तरफ। ए तरफ देखो भाई, ये देखो पड़वा भैंसा इथी बर। तो देख सकते हो ये डहर, you डहर चलत हे भी। ए दे। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, आप मन ला मैं सामने से दिखाता हूँ। ये देखो सामने, अउ ये है 1 लाख के रेट हरे संगवारी हो, ये भाई, ये भैंसा के, जैसे कि आप मन देख सकते हो, पड़वा, पड़वा हरे, अभी भैंसा नहीं बने, मतलब। नहीं बने, नहीं बने। 1 लाख, 1 लाख है ना? हाँ, हाँ। 1 लाख चलत एकर रेट। अउ कतेक में मांग डरे बाबा एला? 92,000 में मांग भी डरे। तो आप मन के हरे, है ना? हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, बाबा लेके आए हुए हैं, ऑर्डर चल दिस। तो आप मन नहीं देता हो अभी उतना में? नहीं दे। तो नहीं पोसाथे तोला? 1 लाख भी नहीं। 1 लाख भी नहीं दे। तो देख सकते हो काफी यहाँ रेट लगे हुए हैं अभी पड़वा के, वो भी पड़वा हरे। और देख सकते हो यहाँ भीड़ देख सकते हो आप मन, पूरा बाबा मन यहाँ पहुँचे हुए हैं अपन कवर्धा के मवेशी बाजार और काफी मात्रा में यहाँ पे भीड़ चलत हवय। और ये जो सामने में दिखात हन संगवारी हो, वही पड़वा मन के अभी 1 लाख चलत हे रेट। तो आप मन ला अगर खरीदी करना है, अभी किसानी शुरू ही होने वाला है, तो आप मन आओ अपन कवर्धा के मवेशी बाजार में और यहाँ पे तगड़ा से तगड़ा आप मन ला बैला मिलही, पड़वा मिलही, भैंसा मिलही। और ये देख सकते हो काफी कम दाम से लेके महंगा महंगा दाम तक भी मिल जाही, जैसे कि ये देख सकते हो आप मन। और ये तरफ देखो, यहाँ पे मस्त पैरा खाते हुए, ये देखो ये तरफ। और यहाँ नरियात है यहाँ पे, ये देखो भाई, ये देखो। और ये पास आओ, देख सकते हो आप मन पड़वा, आप मन ला बहुत ही बड़े, काफी रेट चलत हे संगवारी हो अभी अपन मवेशी बाजार में पड़वा मन के। और यहाँ पे एक पड़वा आवाज करत हे, जैसे कि आप मन देख सकते हो, 1 लाख चलत हे अभी यहाँ रेट, फिर से महंगा हो गए अभी पड़वा मन के रेट जो है। हाँ, ये देखो, कहाँ से आए हो आप मन? हाँ, डबरा भाट। ये तोरे? अच्छा, साथी के। ये नरियात काबर हे? अच्छा, घर जाए बर हे। ये देख सकते हो संगवारी हो, घर जाए के बेरा। टाइप आवाज लगात हे एकदम। घर जाना, चलो लेके चलो कहात हे का, ये देख सकत हो। हाँ, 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 बिल्कुल सही बात। भूख मर गे मतलब, है ना? ये देखो, और ये देखो एकदम तगड़ा वाले बइला यहाँ पे। ए बइला के के ठो हे दांत? छह दांत। ये देखो संगवारी, मस्त तगड़ा वाले बइला यहाँ पे देख सकत हो आप मन। ये देखो, भारी मजबूत और एकदम तगड़ा बाबा लेके आए हुए। आपके बाबा? हाँ, कतेक चलत एकर रेट? 65,000 तक। ये देखो, 65,000 तक जा है ये यहाँ। ये देख सकत हो आप मन। संगवारी हो, मस्त गाड़ी में पैक हो गए तीन ठो। ये देख सकत हो आप मन, घर जाए बर रेडी। ये देखो, सब तो संगवारी हो, बोली लगत हे, बोली लगात भैया मन जैसे कि। जाए कम 65 देबे। वैसा मत बोलना भाई, लेबे तेन वाले बात ला बोलना है। जा 62,000 लेहूँ। आओ। देबे ना देबे, 41,000 रुपये दे। वैसा मत बोलना कोई। लेबे देबे तेन वाले बात ला बोलना है। ऐसे लगाए जाथे बोली, जैसे कि आप मन देख सकत हो भैया मन यहाँ पे लगात हुए। ये भैंसा है कि पड़वा हरे वो? पड़वा के बोली चलत हे। पसीना नहीं छोड़ेगा, चीज ला देख के लेवत है। ये अरे वैसने मत बोलना। अरे मैं सही वाले बात। एक अगर 60। एक अगर 60। ये देखो भाई। आओ। एक भाखा बोल, तोर जबान में ले डरिन, तैसे बात है, तोर जबान में। पूरा पारा 60 लेहूँ जा। ये देख सकत हो संगवारी हो। बोल। गजब। 43 देबो हम। ऐसे मत बोल भाई। ये देखो। हाँ, इतना बोल नहीं। अगर 45। ढंग से बोल। सही बात। एक बे। 46 हो गए। चल, बाबर, बाबर, चल। चलो, ये देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे रेट पूरा फिक्स हो गए। जैसे कि आप मन देख सकत हो, ऐसे बोली लगाए जाथे, जबरदस्त और तगड़ा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं लेके आए रहे हूँ कवर्धा के मवेशी बाजार में, और यहाँ पे काफ़ी महंगा जात हे संगवारी हो। अभी भी भैंसा मन के रेट जो है, पड़वा मन के 1 लाख जात हे संगवारी, जेन ला 92,000 में मांग भी चुके हे, ओकर अभी रेट भी फिक्स नहीं हुए हे। और ये यहाँ पे बैला मन के रेट काफ़ी कम मात्रा में है, जैसे कि 10,000 में भी आप मन ला यहाँ पे बेस्ट से बेस्ट बैला मिल जाही। और किसानी अभी जस्ट शुरू होने वाला है संगवारी हो, तो जेन ला भी बैला भैंसा अगर खरीदना है तो कवर्धा के मवेशी बाजार में आप मन ला सस्ता से सस्ता और महंगा से महंगा मवेशी मिल जाही। और ये हवय एखर एड्रेस हे संगवारी हो, भोरमदेव रोड, शिव विहार कॉलोनी और जस्ट बगल में यहाँ पे लगथे संगवारी हो। और बहुत ही पुराना ये बाजार हरे मवेशी बाजार। तो आप मन ला मैं लेके आए रहे हूँ और हमेशा की तरह आज की ताज़ा ताज़ा रेट आप मन ला बताए हरव। तो संगवारी हो, कौन कौन आप मन कहाँ कहाँ से देखत हो ये मवेशी बाजार के वीडियो ला, कमेंट में जरूर बताहू। और संगवारी हो, अगर वीडियो थोड़ा से भी अच्छा लगिस होही, तभी मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला दबा देहू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।